देखिए सबे, जब पहले के एगो ज़माना रहे, पहले के एगो ज़माना रहे कि जब औरत उनके डिलीवरी होखे तो दिन भर काम करें कुल, साँझो बिहाने काम करे कुल, आ राति के साँझी के पता चले कि लड़का हो गए। एगो आज के ज़माना बा कि अल्ट्रासाउंड होता, डॉक्टर बोलता कि 6 महीना बेड रेस्ट करे के बा। आ उहे बेड रेस्ट जब होता तो लड़का होके वो रोता तो पेट चिराए लगता, तो मर्द के क्या होता, गाड़ी फाटी जाता। तो आज के ज़माना में ये बा, पहले के ज़माना में का रहे, ठीक न। देखी, जब औरत के मर्द जब बाहर कमाए चल जाला तो ओकर मेहरारू और सास झगड़ा कैसे करेली सन, हाँ? तो औरतिया कहती अपनी सास से, आघा गईलू न हमारी मर्द के बाहर भेज के, हाँ? आघा गईलू, यही पर न चाहत रहो कि मर्द कमाए नहीं खे जाता, खाता घर में खाता, अथी करता, का करी का नहीं, आघा गईलू न। हाँ? अपने तो कब मर्द के, अपनी मर्द के कभी बाहर जाए ना देलू, हमारी मर्द के काहे नहीं जात रे, काहे नहीं जात रे, हाँ? आघा गईलू न। वो कहती है ओकर सास कहती है अपने पतोह से, अरे आघा तो गई नहीं, जौन हमारी करे में तू आ गई, हम कि हमारे लैकनों के बर्बाद कर दिलू, आ तू हमारों के बर्बाद कर लू, टाइम से खाना ना दिलू, आघा तो गई नहीं हो, हमके कहत लू आघा गई नहीं। हाँ? फिर पतोहिया कहती है सास से, जा हम जानले रहती कि उनकर माई ऐसने बाली, तो हम तो ये घर में कतई ना आए रहती, हाँ? इतना हम का जनन के दादा ऐसने हम बूढ़ सास हम झगड़ा ही नहीं मिली हमारा के, हाँ? कि हमारा के खाइल अकाल कैले रहती है। जब मर्द घरे रहल त काहे नहीं जात बाहर कमाए रे, भेजू कैसे खर्चा पानी चली हम के, हाँ? मर्द के हमारी भेज के, अपनी मर्द के कब भेजलस ना, घर में घुसरौले रहती, अपनी मर्द को भेजलस ना, हमारी मर्द खाली बेचैन रहे बूढ़ी एकर। अब हम का कहीं मुँहवा से अगिए पानी निकलत है बूढ़ी के देखी के, तो हमारा रूमा एकदम ढका देती, एकदम रोवा देती है हमारा के। देखी यही तरह जब अपने भाई के बड़ाई औरत कोने ना करेली सन, मर्द कितनो लिया दिया कमा के, कुछ गढ़वा दिया, सोना बिको सब कुछ, कबो न मेहरारू अपनी मर्द के बड़ाई करेले। आ एगो भाई एगो छोटहनो कोनो चीज़ दे दी, बहुत बड़ाई करेले। यही तरह एगो बगलिया में के ओकर दियादी जेठानी जौने गाँव के औरत कहीं पूछी, काहे चिंटुआ के माई, अरे कहाँ से टार्च ले लू हो, बड़ा बढ़िया बाटे। अब वो कहती है ओकर दूसर की, ए बचिया का कहीं तारा से, आज हम अपनी मर्द के सुख कभी जननी। एगो तो हमार भाई दू गो बाना से भाई, दोनों विदेश रहे न सा, उहे टारच देले बा। हमार भाई अबले 2 साल से दिले अबले जरावता नहीं, उनकर हम कमाई, हम कुछ उन मर्द के सुख कभी बुझनी। अरे उनकर सुख, उनकर भाई, उनकर बहिन, उनकर भौजाई, उनकर माई, ई लो न बुझेला लो, हम कहाँ बुझनी है बच्चिया अपनी मर्द के सुख। हमार भाई ऐसन बा तो कब टारच लिया देला, कहो मंगले पर 20,000 रुपया वो दे देला। हमार भाई ऐसन बा, हमारे भाई के साथ मुदैयो घरों ऐसा हमारे भाई के मिले सगरी औरत के दादा। कभी कभी देखा तनु नहीं काने में के हमारी भाइये के दिहल का हुए,
हम मर्द के का सुख बुझनी है बची। देखी जब मर्द जब दारू पी के घर में आवेला, कोनो काम धंधा ला दारू पी के घर में आई तो बीबी कौने रूप में आ कैसे बोलेला अपने मर्द के, देखी है ना खुटिया ली काहे अब भगाऊ हो आ गइल दारू पी के आ गइल दारू काम ना धंधा। अरे भगाऊ डुमौनी सजरू को पतरू आ गइल दारू पी के। अरे मरी तो इनके मार दे चपलवा से इनके मुहवा फिर जाती। अब भगाऊ डुमऊ तो नाही आ गइल दारू पी के। अरे हमरे घर में तू ही रहल के दादा खोइले बिना तुम मुँह आवत लइका दू बाण से यही तरह न पढ़ाई न लिखाई आ तहरा बता खाली दारू के पियाई। अरे जाए मन के तो इनके मुहवा में घोर के पिया दिए, यही पर हमारा खिसिए पड़ेला इनके रखे। या गली डोमुआ दार पी के कितना समझावत था कि गई हम था कि हमारे करेजा हमर डोबता रोता। आई डोमवा या भगवान से चरवा यू नहीं खाली दारू पी के आवत। एकरा का आज करिए खूने हम नहाए आज करिए खूने नहाए आज ये रही कि तो हम ही रह रोज के रोज दारू पी के चल आज तो खाना बना हगनहरी के हग गला तक खियावत चल खाए आज खियावत चल आज यही तरह बोले सब।